मोर नाम हे दिव्या देवांगन, मैं आए हूँ भाटापारा ले। मैं शिव भक्ति में अतना मस्त लागथे मोला, सुनथों त मोर मन गदगद हो जाथे। अतना मैं भाटापारा म रहिसे, सुने हों, उपास उपास रहे हों, व्रत करे हों अपन, मोर मन जे मांगे हों सब पूरा होइसे। अच्छा। श्री शिवाय नमस्तुभ्यम, हर हर महादेव। जी, के साल होगे सुनत? के साल होगे? मोला 6 महीना ले ज्यादा होगे। मैं जे भाटापारा म आए हों, त मोर चर्चा ज्यादा एती बढ़िस हे। त मैं सुने के चालू करे हों, सबले ज्यादा भाटापारा म आइस हे, त मोर अउ भक्ति अउ ज्यादा बढ़िस। तुंहर जिला में दू बार होगे दाना। हाँ। महाराज जी के। हाँ, हाँ। चलो बढ़िया, बहुत भाग्यशाली हो आप मन ह। श्री शिवाय नमस्तुभ्यम, हर हर महादेव। हर हर महादेव। जी भैया, कुछ बोलू आप मन, कहाँ नाम? हाँ, राजकुमार देवांगन भैया मोर नाम हे। हमन भाटापारा ले आए हवन। भाटापारा में पिछले बार महाराज जी के कार्यक्रम होए रहिस हवय, बहुत अच्छा लगिस हवय। हमर भाग्य के, सौभाग्य की बात है कि हमर जिला में दूसरा बार अभी प्रदीप मिश्रा जी के कार्यक्रम होत हवय यहाँ, और भारी संख्या में आदमी तो उपस्थित हवय। लगत हे कि हमर भाटापारा ले अउ ज्यादा आदमी यहाँ उपस्थित होही, वही कार्यक्रम के आनंद ले बर अभी। जी, बिल्कुल आनंद लेवव आप मन ला, ज्यादा देर हमन नहीं रोकन। बिल्कुल, बहुत बहुत धन्यवाद जी। आप मन के नाम, कहाँ ला हो? कौशल प्रसाद वर्मा, यहीं के हैं। ये हवे शांति मिलथे। शांति मिलथे। हाँ, जो है शंकर भगवान के, जो हवे, जो भी भागवत पुराण है, कुछ भी हवे, आज के युग में कोरोना में यही करत रहे हैं, ओकर से शांति प्राप्त होथे। अच्छा, बहुत अकन उपाय घलोक बताथे महाराज जी ह। हाँ, हाँ। उपाय कहाँ तक सही लगथे आप मन ला, कतेक लाभ मिलथे? नहीं, लाभ हवे। ओम नमः शिवाय महाराज जी अलग हे और शंकर जी अलग हे। हाँ, शिव महापुराण वही हरे, ओम नमः शिवाय हरे, बस शंकर जी को मानता हूँ। आपो मन अब हाँ, शंकर जी को मानता हूँ मैं, बस। शिव मंदिर जाथो जल चढ़ाए बर? हाँ। जी। हाँ। चलो ठीक, बहुत बहुत धन्यवाद जी। कुछ बोलहूँ कहत रहे हो काका? ले बोलो जी, का नाम है, कहाँ ला हो? मोर सरवन कुमार साहू, मैं ग्राम रसौटा साहू पलारी से। अच्छा, कैसे लगथे शिव महापुराण सुने से? बहुत अच्छा लगथे। कतेक साल होगे सुनत? ऐसे मतलब यही साल से स्टार्ट होइस, जो भाटापारा में होइस ना, वही समय सुनत हन। बढ़िया लगत हे। बढ़िया लगत हे। चलो ठीक है, सुनव आप मन। हाँ जी, आप मन कुछ बोलना चाहो भैया? का बोलबोन गा, हमन तो टीवी में सुनथन ज्यादा। तो टीवी में ज्यादा सुने में अच्छा दिखथे, समझ आथे कि लाइव? समझ आथे ना, कई ठो उपाय बताथे दुख दर्द के। अच्छा, यहाँ आओ तो दर्शन हो पाए कि नहीं महाराज जी के? मैं तो अभी पहुँचत हूँ। अच्छा, अभी पहुँचत हो, कहाँ ला हो भैया? मैं यहीं के हूँ, प्राप्त। अच्छा, चलो ठीक है, बढ़िया है। और कुछ बोलना चाहू, अभी के जो युवा पीढ़ी है, वो मन घलो काफी अब मंदिर जाए बर धर लिस, लोटा हाँ, जल चढ़ात हे। बहुत ज्यादा। तो लगथे आप मन ला पंडित प्रदीप मिश्रा जी के अब ये शिव महापुराण के असर सुनाई, ओकर सेती असर दिखथे? मंदिर मन में भीड़ चालू हो गए है ना बहुत। हमर युवा मन भी जाए ल धर ले हे गांव गांव के। असर है पूरा शिव महापुराण के। शिव महापुराण के पूरा असर है। चलो ठीक है, बढ़िया है। और जगह जगह शिव महापुराण होवत है, जगह जगह महादेव निकलत है। जी, जी। हैं? किशनपुर में निकले हैं, काय तिरैया गांव में निकले हैं। रामपुर में, रामपुर में। रामपुर में निकले हैं। तो कैसे अचानक अभी अभी निकले थे, तेकर पहले नहीं निकलत रहिसे? बागबाहरा भी निकले हैं। अब अभी निकलत तेला अभी जानत हन भाई। तो लोगन मन, कई झन मन देखो आस्था के नजर से भी देखत हे, बहुत झन मन अंधविश्वास ला बढ़ावा देवत हो कथे। हाँ। का लगथे आप मन ला? नहीं। अब अचानक कोई भी जगह मान लो, चाहे वो पत्थर समझो या महादेव समझो, अचानक कोई भी जगह उभरही तो वो महादेव ही मानही कोई भी आदमी हा। जेकर आस्था है, श्रद्धा है, वो तो महादेव मानही। हैं? कई झन हम पथरा निकले हे कहात हे, हाँ। ओकर का बात है? अब किशनपुर भी गे रहेन हम, हाँ। किशनपुर में वहाँ पूछेन तो वो पत्थर ह पहले एकदम छोटे से रहिस हे, आज की डेट में वो 4-5 इंच के हो गए हे। अच्छा। हैं? तो 4-5 इंच के हो गए पत्थर ह, तो महादेव वो बाढ़त हे। हैं? शिवलिंग है मतलब? हाँ, वहाँ शिवलिंग निकले हे ना। आप मन, हाँ, गए रामपुर? नहीं, रामपुर नहीं गए हम। हैं? नहीं। एक बार जाके देखबे। अच्छा, वहाँ भी निकले? हाँ, इतका वो हवे, बढ़त आत भैया, ये रामपुर के है। हाँ। हैं? काला है, नदिया तीर में है। नदिया तीर वाला ला ना? तो वो हाँ, हाँ, हाँ। शिव महापुराण के असर है। असर हवे। चलो ठीक, बहुत बहुत धन्यवाद आप मन के। हर हर महादेव। हर हर महादेव, हर हर महादेव। देखत रहो मोर मितान चैनल। मोर मितान चैनल।